जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके बहुत बहुत स्वागत हे मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हमारे तरफ बहुत ज़्यादा बारिश होत हे संगवारी हो, और अभी शाम के 5 बजत हे और आज के ब्लॉगिंग ला मैं भी स्टार्ट करत हूँ, तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। बहुत ज़्यादा बारिश होत हे संगवारी हो, एकदम गरज गरज के पानी गिरत हे हमार तरफ। और आपके तरफ पानी गिरत हे कि नहीं गिरत हे, बताहू। और संगवारी हो, अभी शाम के अभी मोर काम बाकी संगवारी हो, आज मेहा काम नहीं करे हूँ। और ए तरफ दादू हा जात हे संगवारी हो, देख सकथो। और ए तरफ दादू हा खड़े हे संगवारी हो, बारिश देखत हे और एक कचरा के डब्बा मन ला निकालत हे। बेटा, कचरा डब्बा काहे के लिए निकाल रहा रे? दादू, अंदर रख। क्या देख रहा है? बारिश? हैं? बारिश देख रहा है। ए तरफ देख सकते हो संगवारी हो, बहुत ज़्यादा बारिश होत हे। आप मन ला दिखात हूँ मैं, हाँ, और देख सकते हो, बहुत ज़्यादा पानी गिरत हे। आंधी तूफान के साथ बारिश होत हे आज। और ये तरफ दादू ह खड़े हे, खड़े होके बारिश ला देखत हे। दादू, दादू, बेटू, बेटू। दादू आत संगवारी हो। और ए तरफ अभी मोर काम बाकी संगवारी हो, देख सकथो। मैं हा छत से कपड़ा ला हूँ, लेकिन मैं अभी गिरी नहीं करे हूँ कपड़ा ला, पूरा ऐसी रखा है। और ये सोफा मन ला भी दादू अब पूरा बिगड़ा दे हे, तो अभी मैं ठीक करहूँ संगवारी हो, अभी मैं हा शाम के काम करहूँ। तो आप मन मोर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। ए तरफ दादू ह खेलत हे, देख सकथो संगवारी हो। बेटू, दादू, एती देख तो बेटा, हाय बोल दे। ए तरफ दादू खेलत हे संगवारी हो, देख सकथो। और मैं काम कंप्लीट कर रहे हूँ। बारिश आना बंद हो गई संगवारी हो, और अभी मैं छत में आ हूँ टहले बर। नीचे में बोर लग गे करके ऊपर चढ़े हूँ अभी, और दादू ह नीचे में खेलत हे, तो बने रहो मोर ब्लॉग में। अभी शाम के टाइम हो गए संगवारी हो, अभी शाम के 6:30 बजत हे और अब मैं खाना बनाए के तैयारी करहूँ। और आज सब्जी में मैं बनाने वाला हूँ भाजी, चरोटा भाजी। एला अभी तोड़हूँ संगवारी हो, तो बने रहो ब्लॉग में।